ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह विश्व जल दिवस के मौका म वर्षा जल संचय के जल शक्ति अभियान कैच the rain के वर्चुअल माध्यम ले करिन शुभारंभ। कोरोना संक्रमण के बाढ़त मामला ल ध्यान में राखत स्कूल शिक्षा विभाग ह जारी करिस निर्देश। 10वीं 12वीं ल छोड़ के आने जम्मो कक्षा के लइका मन ल दे जाही जनरल प्रमोशन। अउ आज 67वां राष्ट्रीय फिल्म पुरस्कार के करे गिस घोषणा। छत्तीसगढ़ी भाषा म सर्वश्रेष्ठ फिल्म चुने गिस भूलन the मेज ला। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह विश्व जल दिवस के मौका म वर्षा जल संचय के जल शक्ति अभियान कैच the rain के वर्चुअल माध्यम ले शुभारंभ करिन। ये मौका म प्रधानमंत्री ह किहिन कि जल संरक्षण अउ जल प्रबंधन अवइया पीढ़ी बर महत्वपूर्ण हरय। ये अभियान के नारा हे, वर्षा जल की बूंदें जहां गिरे, जब भी गिरे, एकत्र करें। विश्व जल दिवस के मौका म उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू अउ केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावड़ेकर ह लोगन ले आग्रह करिन हे कि जल स्रोत ला संरक्षित राखे के प्रयास करें। कोरोना संक्रमण के बाढ़त मामला ला ध्यान म राखत राज्य सरकार ह स्कूल, कॉलेज अउ आंगनबाड़ी केंद्र ला तुरते बंद करे के निर्देश दे हे। उहें, 10वीं अउ 12वीं के बोर्ड परीक्षा पहिली तय कार्यक्रम के मुताबिक ऑफलाइन ले जाही। ये परीक्षा बर कोरोना संक्रमण ले बचाव संबंधी जम्मो उपाय केंद्र अउ राज्य सरकार कोति ले बेरा-बेरा म जारी निर्देश के मुताबिक करे जाही। फेर 10वीं अउ 12वीं ला छोड़ के आने जम्मो कक्षा के लइका मन के परीक्षा नइ ले जाही, ओमन ला जनरल प्रमोशन मिलही। ये संबंध म स्कूल शिक्षा विभाग ह निर्देश जारी कर दे हे। एखर संगे संग राज्य सरकार ह कौशल विकास, तकनीकी शिक्षा अउ रोजगार विभाग म अवइया जम्मो सरकारी अउ प्राइवेट इंजीनियरिंग महाविद्यालय, पॉलिटेक्निक, आईटीआई अउ कौशल विकास प्रशिक्षण संस्थान ला अवइया आदेश तक बंद राखे के फैसला ले हे। इही बीच दुर्ग जिला प्रशासन ह हॉटस्पॉट वाले क्षेत्र म कंटेनमेंट जोन बनाए के फैसला ले हे। आने-आने कार्यक्रम के आयोजन बर पहिली जारी करे गे जम्मो अनुमति पत्र निरस्त कर दे गे हे। ए संबंध म दुर्ग कलेक्टर डॉक्टर सर्वेश्वर नरेंद्र भूरे अउ पुलिस अधीक्षक प्रशांत ठाकुर ह आज आने-आने विभाग के बड़का अधिकारी मन के बैठका लीन। पुलिस अउ निगम कर्मचारी मन के एक मोबाइल यूनिट बिना मास्क लगाए निकलइया मन के खिलाफ चालानी कार्रवाई करही। प्रदेश म 45 अनुसूचित नियोजन, कृषि नियोजन अउ अगरबत्ती नियोजन म काम करत श्रमिक मन बर न्यूनतम वेतन के दर तय करे गे हे। पाछू 1 अप्रैल ले अवइया सितंबर तक अकुशल, अर्धकुशल, कुशल अउ उच्च कुशल श्रमिक मन ला सरकार कोति ले तय करे गे आने-आने श्रेणी म न्यूनतम मूल वेतन अउ महंगाई भत्ता दे जाही। तय दर के मुताबिक अकुशल श्रमिक मन ला हरेक महीना 9,120 रुपया, अर्धकुशल श्रमिक मन ला 10,370 रुपया, कुशल श्रमिक मन ला 11,150 रुपया अउ उच्च कुशल श्रमिक मन ला 11,930 रुपया न्यूनतम वेतन दे जाही। राज्य सरकार ह भारतीय प्रशासनिक सेवा के पांच झिन अधिकारी मन ल नवा पदस्थापना दे हे। एखर मुताबिक मंत्रालय म पदस्थ विशेष सचिव जनक प्रसाद पाठक ल राजस्व अउ आपदा प्रबंधन विभाग के विशेष सचिव नियुक्त करे गे हे। उहें, रायगढ़ जिला पंचायत के मुख्य कार्यपालन अधिकारी ऋचा प्रकाश चौधरी दुर्ग जिला के अपर कलेक्टर होही। नारायणपुर जिला पंचायत के मुख्य कार्यपालन अधिकारी राहुल देव ला सूरजपुर जिला पंचायत, महासमुंद जिला पंचायत के सीईओ रवि मित्तल ला रायगढ़ जिला पंचायत अउ सूरजपुर जिला पंचायत के सीईओ आकाश छिकारा ला महासमुंद जिला पंचायत के प्रभार सौंपे गे हे। एखर संगे संग भारतीय दूरसंचार सेवा के अधिकारी पोषण लाल चंद्राकर ला नारायणपुर जिला के मुख्य कार्यपालन अधिकारी बनाए गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। आज 67वां राष्ट्रीय फिल्म पुरस्कार के घोषणा करे गिस। एमा छत्तीसगढ़ी भाषा म सर्वश्रेष्ठ फिल्म के अवार्ड भूलन the मेज ला चुने गे हे। संजीव बख्शी के उपन्यास भूलन कांदा म आधारित ये फिल्म मनोज वर्मा ह बनाए हे। पाछू बछर कोरोना महामारी के सेती ये फिल्म पुरस्कार के घोषणा नइ करे जा सके रिहिस। उहें, ये पुरस्कार म फिल्म छिछोरे ला सर्वश्रेष्ठ हिंदी फिल्म के अवार्ड बर चुने गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ये बखत लोकवाणी म नया बजट नए लक्ष्य विषय म गोठबात करही। ये संबंध म आकाशवाणी रईपुर के फोन नंबर 0771 2430 501, 502 अउ 503 म 24, 25 अउ 26 मार्च के मंझनिया 3 ले 4 बजे के बीच फोन करके अपन सवाल रिकॉर्ड करा सकत हे। मुख्यमंत्री के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के 17वीं कड़ी के प्रसारण अवइया 11 अप्रैल के होही। एखर प्रसारण छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र, एफएम रेडियो अउ क्षेत्रीय समाचार चैनल म बिहनिया 10:30 बजे ले 11 बजे के बीच होही। छत्तीसगढ़ पुलिस मुख्यालय ह आरक्षक भर्ती के परिणाम 5 अप्रैल के जारी करे के संबंधी सोशल मीडिया म जारी एक चिट्ठी ल फर्जी बताए हे। पुलिस मुख्यालय ह ये स्पष्ट करे हे कि अइसन कोनो भी चिट्ठी आधिकारिक रूप ले जारी नइ करे गे हे। रईपुर के वरिष्ठ पुलिस अधीक्षक फर्जी पत्र जारी करे संबंधी मामला के जांच करही अउ दोषी मन के खिलाफ कानूनी कार्रवाई करे जाही। खबर के मुताबिक, सोशल मीडिया म पुलिस मुख्यालय के नाव ले एक चिट्ठी जारी करके आरक्षक भर्ती के परिणाम अवइया 5 अप्रैल तक वेबसाइट म अपलोड करे के खबर फैलाए जात हे। बीजापुर जिला के कुटरू मिरतुर थाना क्षेत्र ले सुरक्षा बल ह एक महिला सहित पांच झिन माओवादी ल गिरफ्तार करे हे। एसटीएफ अउ जिला पुलिस बल के टीम ह कार्रवाई के बेरा माओवादी मन कोति ले खुर्रेपाल चेरली म बनाए गे दू ठिन स्मारक ल गिरा दीन। संगे संग घटना के जगह ले विस्फोटक बरामद करे गे हे। गिरफ्तार माओवादी मन ऊपर सहायक आरक्षक के हत्या समेत कई ठन आने मामला म शामिल रहे के आरोप हे। बीजापुर जिला के ही गंगालूर थाना क्षेत्र ले सुरक्षा बल ह एक माओवादी ल गिरफ्तार करे हे। एखर तीर ले टिफिन बम समेत आने विस्फोटक जिनिस बरामद होए हे। उहें, इही जिला के फरसेगढ़ रद्दा म पाइपलाइन बिछाए के काम म लगे दू ठिन गाड़ी म माओवादी मन ह आगी लगा दीन। एती राजनांदगांव जिला के मानपुर ब्लॉक के छत्तीसगढ़ सीमा ले लगे महाराष्ट्र के सावरगांव ले एक फरार वारंटी माओवादी ल गिरफ्तार करे गे हे। जय व्यापार पैनल के उम्मीदवार अमर परवानी छत्तीसगढ़ चैम्बर के नवा अध्यक्ष होही। छत्तीसगढ़ चैम्बर के चुनाव म श्री परवानी ह एकता पैनल के उम्मीदवार योगेश अग्रवाल ल 2200 ले जादा वोट ले हराइन हे। जय व्यापार पैनल म एसो चैम्बर चुनाव के जम्मो प्रमुख पद म जीत हासिल करे हे। जय व्यापार पैनल के उम्मीदवार अजय भसीन ह प्रदेश महामंत्री अउ उत्तम गोलछा ह प्रदेश कोषाध्यक्ष के चुनाव जीते हे। राजधानी रायपुर के शहीद वीर नारायण सिंह अंतर्राष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम म खेले गे road safety world series T20 cricket प्रतियोगिता के खिताब इंडिया लीजेंड्स ह जीत ले हे। पाछू रथिया खेले गे फाइनल मुकाबला रोमांचक रिहिस, जेमा इंडिया लीजेंड्स ह श्रीलंका लीजेंड्स ल 14 रन ले हरइस हे। समापन कार्यक्रम म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह इंडिया लीजेंड्स के कप्तान सचिन तेंदुलकर ल ट्रॉफी दीन। खबर के मुताबिक, सड़क सुरक्षा कोति जागरूकता ल लेके ये सीरीज के आयोजन करे गे रिहिस हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह विश्व जल दिवस के मौका म वर्षा जल संचय के जल शक्ति अभियान कैच the rain के वर्चुअल माध्यम ले करिन शुभारंभ। कोरोना संक्रमण के बाढ़त मामला ल ध्यान में राखत स्कूल शिक्षा विभाग ह जारी करिस निर्देश। 10वीं 12वीं ल छोड़ के आने जम्मो कक्षा के लइका मन ल दे जाही जनरल प्रमोशन। अउ आज 67वां राष्ट्रीय फिल्म पुरस्कार के करे गिस घोषणा। छत्तीसगढ़ी भाषा म सर्वश्रेष्ठ फिल्म चुने गिस भूलन the मेज ला। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।